जाने तमे मते कितने भलो पा मो धनटा परा मो सुनाटा परा मो राजाटा परा तू ना तमे मते कितने भलो पाओ तो सिकता कोन तते खोली कहिया पड़िबो एते दिन रे संपर्क भितरे तू कोन किछि गाड़ी करू अलो तते पूरा घरिया न देखिले मो निश्वास ता बंद हो जाए ए पुण्य सकाळ पखाळ खाइला बळे तो पाखेरे बसी पंचालका रसुल संगु लेंबू चुपुड़ी न देले तो पापी पूरा भात जाइनी अच्छा अब एते सब करे तू मते पता तू मु तो केते नहीं मुझे दी के मरी जाए कैसे करा पता पति दो अरे तू के जानी तू गड़िया बापा तो मुझे नहीं करे ए चाली पाखर तुति पिता मते अंधार दिसे ए पुण्य मुंड तले टोकिया करी नदेले मते पर राति रे निप हुए आउ कोन ना स्वाभिनय जीवन मो पाई 14 वर्षर वनवास आ कविना ए जीवन गोटे मरु भूमिर कतरा भांगी कर पाबो मन रखुनी तो तोर केबे किछि हे जाए दुई तो गोटाए जलिबो हेले सबति बदे गोटाए तोर आ गोटाए मोर तमे मते बहुत भलो पाओ ना देखो तमरी कथा तमे सत्य मते बहुत भलो पाओ ताले मोर गोटे कथा छिबो अरे को आम पाई को माने मो पाई कोनी मो आउ मो आम पाई कहूची आम पिलार भविष्य पाई कहूची आमो पिला मतलब को पिला तो क्या पिला कथा तू कहू आम पिला माने हां तमे भी बाबा बाबू जाता और कहू तू ना बुनु बापा भी हां एते भोले अरे तू बापा भी बापा भी बापा भी रे एटा खुशी कोनी आगो कहूती गोटे बड्ड खुश हबार अछि आ तमे जति छोड़िबा ना आउरी पागल होई जिवो तोरा कमाल खुशी हां ए खा रे तू तो हले तो ओई अरे कहू तू पूरा मते मो पुरुष पड़े सात करछु मते बापा बक्सु दे दे तापर पुरे आज खुशी रे न जल्दी कर आज तू जा करबू तोर कथा सब मानू सत कहू सत कहू मते होतियो तो देह छी कहूची আজি তোর গোটি গোটি কথা মো মানিনি मानिबो ना কইনি পড়া দেও ছুইনি তাহলে তবে মতে ছাড় পত্র দেই তো মুন্ড করা দিই না তাকে দিছি পড়া করব মুন্ড তো ছাড় করতে দেবি মুন্ড করব আরে কাই এই আরে বুদ্ধু সতরে কোন মতে ছাড় পত্র দউছি না কোন কেবল কাগজ মানে কাগজ পত্র মো तुमको ছাড় পত্র দেবি আর সত কথা লালা আমি দুজন আগুরে যেমতি রহুলে সেমতি রইবা গুটিয়ে করে সইবা স্বামী স্ত্রী রইবা তাছাড়া তুমি কেমিতে ভাবি পালে যে মু তোম পিলার মা হলা পরে তোমাকে ছাড় পত্র দেই দেবি বলি তুমি কাহিবি একাটি রইবা গোটে ছাত তଳେ রইবা তারপর কোন ছাড় করতে যাই এই তো জানিস না এ বড় নাকি বাহাঘর এ কোঠা বাড়ি তো মুন্ডটা পুরা খারাপ হয়ে চল আমার ঘর চল আস এই গুরু তামানে তুমি চাও না তুমি মো কথা রখিবনি তুমি চাও মু তোমাটা অলগা হই যাই তোমাকে ছাড় পত্র দিয়ে এইয়া চাহুছ না তুমি কি অসল কথা ছাড়া পত্র গলে একাটি রই নদেলা আমি যাই তোর সে অঙ্কা অঙ্কা কথা মো মুন্ডরে পছন্দ সিধা সিধা কথা কহ ছাড়া পত্র দেলে তোর লাভ তুমি আউ জনকু বা হেই জীবন মারি যাবি তোকে আর ঘরে যদি কথা পাকে ধরু জীবন কথা মারি শুনো তুমি এমনি কাহিকি রাখছো ମୋ ଧନଟା ମୋ ସୁନାଟା ମୋ ଗେଲୁଟା ତମେ ରାଖୁଛ କାହିଁକି ତାଛଡ଼ା ବାହାଘର ପାଇଁ ତ